जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल म रीना देवांगन म। तो संगवारी हो, आप मन कैसे हव? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमू मन सब झन बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन हमू मन ह। तो संगवारी हो, आप मन के बहुत दिन से कमेंट आवत रहिस हावे कि दीदी आप मन जो ब्लाउज सिलथव ओकर डिजाइन ला आप मन ह दिखाओ करके। आप मन के बहुत जाने के इच्छा होत रहिस, आप मन ला देखे के मन लगत रहिस हावे कि मोर ब्लाउज के डिजाइन ला कि दीदी ह आखिर कैसने ब्लाउज सिलथे और किस प्रकार के वाले डिजाइन सिलथे करके। तो वही आप मन के डिमांड ला मैं ह पूरा करे के लिए अपन जो ब्लाउज सिलथव ओला मैं लेके आहूँ। तो फिलहाल मैं ह अभी जो डिजाइनर ब्लाउज सिले हूँ मोर कस्टमर मन के हरे, ओकर ला मैं ह ब्लाउज डिजाइन ला अभी जो दिवाली में जो नया सीजन चलत हे, दिवाली के नया सीजन में वो नया डिजाइन चलत हे, वो वाले डिजाइन ला मैं ह अभी लेके आहूँ मोर कस्टमर मन के हरे। तो फिर चलो देरी नहीं करत हूँ, मैं आप मन ला ब्लाउज ला दिखात हूँ। तो सब्बो ब्लाउज मन ला मैं ह यहाँ पे रख डले हूँ, इकट्ठा कर डले हूँ सबो ब्लाउज मन ला। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ। तो सबसे पहली मैं आप मन ला दिखावत हूँ नीला कलर के हरे ब्लाउज ह, ओला आप मन ला मैं ह दिखावत हूँ। तो ये हरे नीला कलर के ब्लाउज हरे एहा, अउ एमा लगे हे गोल्डन कलर के लेस। तो चलो आप मन ला डिजाइन ला मैं ह दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये बने हे फ्लावर पैटर्न में बने हे ये वाले डिजाइन ह। अउ देखो कैसे लगत हे आप मन ला, तहू ला आप मन ह कमेंट करके बताहू। ये डिजाइन जो चलत हे वो डिजाइन ह बहुत ही नया हे, बहुत ट्रेंडिंग में चलत हे ये डिजाइन ह। आप मन चाहे तो ये वाले डिजाइन ला अपन यूट्यूब में भी सर्च करके देख सकत हो, पर ये वाले डिजाइन अभी यूट्यूब में नहीं आए हवे। ये वाले डिजाइन सिर्फ अभी मैं ह बनाए हो। तो देखो ये डिजाइन ला कैसे लगत हे आप मन ला तेला। अउ ये डिजाइन में बने गे हे, यहाँ पे मैं लगा हूँ स्टोन। ये वाले स्टोन है ना संगवारी हो, आप मन ला चाहे तो फैंसी दुकान में या फिर जहाँ पे धागा बटन और लेस वेस के दुकान रथे ना, वहाँ पे ये वाले स्टोन हा आप मन ला मिल सकथे। अउ ये स्टोन हा ज्यादा रुपया में नहीं आवय, ये हा जो ज्यादा वर्क, जो मतलब ज्यादा स्टोन लगे हवय ना, तेकर कारण ये हा लगभग 20-25 रुपया में आही ये वाले स्टोन हा। अउ जो सिंपल वाला स्टोन आथे, वो हा 5-10 में आ जाथे। तो वो वाला स्टोन ला मैं हा आप मन ला जरूर दिखाऊं कि 5-10 में कैसने वाला स्टोन आथे, ओकर उहू ह मोर पास रखाए हावे। अउ ए मन में मैं हा बकरम से कटिंग करे के बाद में यहाँ पे मैं हा ये जो फ्लावर दिखत हे ना, ओ मन में मैं हा चारों तरफ लगा हूँ, लेस लगा हूँ। अउ एकर पीछे साइड में भी मैं हा लेस लगा हूँ। अउ एमा वन टेक्स वाले ब्लाउज हा बने हावे, मतलब कि यहाँ पे एक टेक्स ब्लाउज लगे हावे। एमा साइड काबर की सल नहीं आना चाहिए, ओकर कारण यहाँ पे मैं हा एक टेक्स अउ दे हूँ। अउ यहाँ पीछे खुला वाला नो हरय, यहाँ हल्का से 2.5 इंची के डीप में ये वाले गहराई बने हे। अउ एकर पीछे में भी लेस लगा हूँ, काबर कि आजकल ना ऐसे पल्लो ला ऐसे साइड करके पहिनथे ना, तेकरे कारण मैं हा दोनों साइड लेस लगा हूँ। अउ एकर जो स्लीव हे, मतलब आस्तीन हे, वो लंबा आस्तीन में बने गे हे। अउ यहाँ पे भी ऐसे लेस लगे हे, मतलब यहाँ पे ऐसे कटे वाले चलत हावे ना, तो ओला इसने वाला पसंद रिहिस हावे करके मैं इसने वाला बना हूँ। ये ग्राहक के पसंद हरे, पर ये डिजाइन हा मोर पसंद के बने हे। वो बोलिस हे कि ते जे बनाबे ओला मैं पहनहूँ, पर डिजाइन एकदम नया वाले बनाबे करके, ओकर कारण ये मोर पसंद से बने हे। और ये वाले जो लेस हे यहाँ पे देखो, ये जो आस्तीन हे वो इस टाइप से दिखथे, कुछ इस प्रकार से। ये ह ऐसे खाली हावे, यहाँ पे मैं लेस लगा हूँ। तो देखो एकर आगे और पीछे के पार्ट हा कुछ इस प्रकार से दिखथे। और एमा लगा हूँ हुक, ये हुक वाले पैटर्न हरे, देख लो। तो ये डिजाइन आप मन ला कैसे लगिस हावे, तेला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो चलो आप मन ला मैं हा दूसरा ब्लाउज ला दिखावत हूँ। तो ये हरे नेवी ब्लाउज हरे, नेवी कलर के हरे ये ब्लाउज हा। तो फिर एकर जो डिजाइन बने गे हे वो कुछ इस प्रकार से बने गे हे संगवारी हो। यहू हा बहुत ही नया चलत हे वाला डिजाइन हा, अभी बहुत झन पहिनत हे वाला डिजाइन ला। अउ ये जो ब्लाउज हा बने हावे वो हे प्रिंसेस कट में बने हे, देखा। अउ ये प्रिंसेस कट में बने हे और एकर डिजाइन जो बने गे हे यहू ला मैं ही अच्छा डिजाइन करे गे हूँ। मतलब आप मन बर जो आज जितना भी डिजाइन लेके आ हूँ ओला सिर्फ मैं ही सिले हूँ डिजाइन ला। अउ आप मन के डिमांड रहिस हे कि आप मन जो ही ब्लाउज सिले हो वही डिजाइन ला दिखाओ करके, ओकर कारण मैं जो ब्लाउज अपन सिले हूँ वही ला दिखात हूँ। तो ये देखो ये डिजाइन ला, यहाँ पे ये डिजाइन में ना ये वाले जो डिजाइन बने हे वो अलग से पट्टी बना के एला बनाए गे हे। और ये जो धागा धागा दिखत हे ना, एला भी पूरा धागा से बने गे हे कि मतलब कि आधा से भी कम इंच, मतलब 2 इंच, मतलब आधा से भी कम इंच में ना एला पहली चिन्ह लगा लेना है। ओकर बाद में एला धागा से पूरा सिलाई करना है। ओकर बाद यहाँ पे मैं लगा हूँ, ये जो दिखत हे वो हरे थर्माकोल से बनथे ये वाले हा। तो ये हरे फुंदरा टाइप कुछ बना हूँ, मतलब ये गोला गोला करके ना ये थर्माकोल से बनथे, एला मैं बनाए हूँ। ओकर बाद में मैं यहाँ पे दे हूँ गोलाई, ये आप मन ला दिखत होही, यहाँ पे ऐसे राउंड दे हूँ, वो हरे गोलाई हरे। ओकर बाद में यहाँ पे भी नीचे में मैं हा दे हूँ थर्माकोल से डिजाइन करे गे हूँ। अउ यहाँ से भी मैं ज्यादा डीप नहीं रखे हूँ अपन गला ला, मात्र यहाँ तक आथे ये वाली जो डिजाइन बने हे ना, काबर कि प्रिंसेस कट में ऐसी ही डिजाइन ज्यादा अच्छा लगथे, तेकरे कारण मैं हा ऐसने डिजाइन बनाए हव। अउ ये डिजाइन ह कैसे लागत हे, तहू ला आप मन ह कमेंट करके बताहू। अउ आप मन ला कोई भी डिजाइन जो आप मन ला मैं दिखावत हूँ, वो डिजाइन आप मन ला पसंद आवत होही, त आप मन ह स्क्रीनशॉट मार के रख लो, ताकि आप मन ला भी अगर पसंद आत होही ना, त आप मन भी इसने ब्लाउज सिला सकथो। ओकरे कारण आप मन ला जो भी डिजाइन ह पसंद आत, तेला आप मन ह स्क्रीनशॉट मार सकत हो। तो ये वाला भी ब्लाउज ला आप मन ला दिखा डले हूँ। अब दिखावत हूँ आप मन ला तीसरा ब्लाउज। तो ये ब्लाउज हरे रेड कलर के हरे अउ ब्लैक कलर के अस्तीन हवे। तो चलो आप मन ला यहू ब्लाउज ला दिखात हूँ। यहू हरे डिजाइनर ब्लाउज हरे यहू हा। तो चलो सबसे पहले आप मन ला मैं दिखात हूँ एकर स्लीव्स ला, मतलब कि अस्तीन ला दिखात हूँ। तो ये देखो, बड़ सुंदर दिखत हे ना संगवारी हो एकर अस्तीन हा। यहू अभी बहुत नया चलत हे, आप मन भी जानत हो ये वाला डिजाइन ला। अउ आप मन ला स्टोन बताहूँ बोलत रहे हूँ, त ये देखो, ये वाला स्टोन हा मार्केट में आप मन ला बहुत आसानी से उपलब्ध हो जाथे। अउ ये वाले स्टोन के कीमत हे 5 रुपया में आ जाथे, बहुत ही कम रेट में आथे ये वाले स्टोन हा। अउ देखो एकर डिजाइन हा ऐसे टाइप में बने हवे, मतलब कि जो पत्ती वाला डिजाइन आथे ना, उही वाला पत्ती वाला डिजाइन में ये हा बने गे हे। अउ एमा जो एकर कपड़ा के रिहिस हावे, त बहुत चौड़ा दिखत रहिस हे, तेकरे कारण मैं हा एला पतला करके बना हूँ एला रेड कलर के। एकर ब्लाउज के हिसाब से मैं हा एला बॉर्डर दे हूँ। अउ यहाँ पे यहू ला मैं हा मतलब कि वन टैक्स वाले ब्लाउज बनाए गे हूँ। अउ एकर देखो, अब एकर पीछे ला दिखात हूँ, जो कि बहुत ही अमेजिंग हे संगवारी हो, बहुत ही अच्छा दिखत हे डिजाइन हा। आप मन ला भी चाहूँ तो आप मन ला भी बहुत ज्यादा पसंद आने वाला। तो चलो फिर आप मन ला दिखावत हूँ। तो ये देखो, ये हरे ब्लाउज के पीछे वाले डिजाइन। तो देखो, ये अभी चलत हे, जो पट्टी वाले जो ब्लाउज चलत हे, ये बहुत ही ज्यादा चलत हवे। तो आप मन चाहो तो एमा स्क्रीनशॉट मार सकत हो ये वाला डिजाइन ला। अउ ये डिजाइन ह बने हे, वी गला में बने हे। ये डिजाइन हा वी गला में बने हे। अउ ये जो हे यहाँ पे मैं हा पट्टी बना के एला सिर्फ बांधे गे हूँ, तेकर बांधे के भी तरीका होत हे, काहे कि ऐसे में तो खुल सकत हे ना, तेकर कारण। अउ कोई कोई मन ह यहाँ पे हुक भी लगा लेथे, अपन कंफर्टेबल के हिसाब से ये डिजाइन ह बनथे। तो चलो आप मन ला दिखात हूँ। ये देखो, ये ब्लाउज के जो पट्टी बना हूँ, ओला मैं हा खोलत हूँ। तो ये देखो, ये हो गे ना संगवारी हो, ये हा पूरा अलग-अलग कर डले हव मैं हा। तो एला जो बांधे के तरीका रथे ना, एला फिलहाल हमन हा एक ऐसे करके बांध लेथन, है ना, एला ऐसे बांध लेथन। ओकर बाद जो ये एक पट्टी हे ना, वो एक पट्टी ला हमन घुमा लेथन ऐसे करके राउंड, है ना, ताकि ये हा गठान जैसे हो जाए। अउ अइसन कि गठान पारबो ना तो खुले उले बर नहीं धरे, तेकरे कारण इसे गठान पर जैसे में मुसीबत नहीं हो सके, ओकरे कारण ऐसने बांधथे। त एला ऐसे करके ऐसे बांध लो। ओकर बाद बनाना है हमन ला फ्लावर, मतलब कि फूल, जेला हमन छत्तीसगढ़िया में का बोलथे संगवारी हो? फुंदरा। तो बनावत हूँ फुंदरा। तो ये देखो, कुछ इस प्रकार से, ये देखो, ऐसी बांधना हे एला, तभे ये हा अच्छा से बंधा भी पाही अउ आप मन कंफर्टेबल होके, मतलब बहुत अच्छा से आप मन हा एला पहिन सकथव ये ब्लाउज ला। अउ एमा ब्लैक अउ गोल्डन के एकर साड़ी रहिस हे, तेकरे कारण मैं हा ब्लैक अउ गोल्डन के एमा लेस लगा हूँ। बहुत प्यारा ब्लाउज दिखत हे अउ ये गोल्डन के ना स्टोन लगे हवय, तेकर कारण एकर ब्लाउज हा बहुत ही ज्यादा सुंदर दिखत हे। अउ ये हा सिंपल से ही हे ब्लाउज डिजाइन हा, कुछ ज्यादा हैवी भी नहीं हवे। तो आप मन ला कैसे लगत हे डिजाइन मन, ते मन ला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अब चलथन चौथा ब्लाउज की ओर। तो ये हरे नेवी कलर के ब्लाउज हरे, यहू हा नेवी कलर के ब्लाउज हरे। अउ एमा लगे हे गोल्डन कलर के, सॉरी, ब्राउन कलर के लगे हावे, लेस लगे संगवारी हो। एमा गोल्डन कलर के होए हावे, वर्क होए हे। तो चलो यहू ल देखावत हव। तो ये भी वन टैक्स वाले ब्लाउज हरे, देखव आप मन हा। अउ एमा भी गोल्डन कलर के मैं लेस लगा हूँ, काबर कि एमा जो लगे हे पट्टी लगे हावे ना, तो मैं एकर हिसाब से ही ये ब्लाउज के मैं हा लेस लगा हूँ, काबर कि एमा क्रॉस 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 होए हावे, तेकरे कारण मैं हा थोड़ा से ऐसी डिजाइन वाले मैं हा लेस लगा हूँ। तो ये हरे एकर पीछे साइड के डिजाइन हरे, एला आप मन ला मैं डोरी खोल के दिखा देता हूँ। ये देखो, अब एला डोरी ला बांधबे ना तो कुछ इस प्रकार से दिखत हे ब्लाउज हा। ये देखो, ए हा यहाँ से जो बने हे ना, ये हा थोड़ा से कटिंग होके बने हेवे, त ये कटिंग हो गए हे। ओकर बाद में ना यहाँ पे थोड़ा से मटकी जैसे ऐसे होके ऐसे फैलथे ना, वही इसने फैले वाला बने हावय ये हा। अउ एमा भी देखो, ए नीचे में मैं लगा, एमे ऐसे फुंदरा टाइप बना के, ये देखो, ये हा कुछ इस प्रकार से बने हावय। ये हा इसने बने हे। एकर बाद में हा ना एमा दो दो ठन मोती लगा हों, मतलब सिर्फ डिजाइन में जो मोती बने हावे, वो हा सिर्फ ए हा, ए अइसने अतकिस धुरिया में लगे हावे मोती हा। और एकर सब्बो साइड में मैं लेस लगा हूँ, काबर कि जब तक ब्लाउज में लेस नहीं लगाबे ना, तब तक ब्लाउज हा अच्छा नहीं दिखने वाला। और दिखथे तको, पर कब? जब हमर ब्लाउज और साड़ी है ना सिंपल रथे, मतलब कि आजकल तो सिंपल साड़ी ही चलत हे और वो हल्का स्टोन वाला चलत हे। तो जैसे जैसे कि ब्लाउज और साड़ी रथे ना, उस टाइप से डिजाइन ला बनाबे ब्लाउज के, तभी ज्यादा सुंदर दिखथे। ऐसे कि मान लो कि साड़ी हमर सिंपल हावे और हमन बना दे हन ब्लाउज डिजाइन ला ज्यादा हैवी, तो वो हे बिल्कुल खराब। मतलब कि खराब तो नहीं कह सकन, पर ओहा ओकर साथ जमे नइ, काबर कि सिंपल साड़ी रही है, ओकर हिसाब से हम ब्लाउज नहीं बनावत हन, मोती माला दुनियादारी हमन लगा दे हन, तो कहाँ से अच्छा दिखी जब साड़ी लेसिच वाला नहीं हवे त। तो ओकरे कारण साड़ी के ही हिसाब से हमन ला ब्लाउज तैयार करना चाहिए। तेकर साड़ी हैवी हावे, तेकर कारण एमा मैं ह मोती वाले तैयार करे हव। आगे पीछे दोनों साइड में यहाँ लगाए हव, लेस लगा हव। और यहू जो लेस लगे हे ना, बहुत ही कम कीमत में मिल जथे। मतलब कि लेस ह अपन हिसाब से ऊपर डिपेंड रथे, मतलब कि दुकान वाले ऊपर। आप मन ला जैसे पसंद आथे, 5 रुपए से भी स्टार्ट रथे, 10 रुपए से भी स्टार्ट रथे, और चाहो तो 50 रुपए मीटर से भी स्टार्ट रथे। 50 रुपए मीटर में आप मन ला कौन सा वाला लेस मिलही, ओला आप मन ला मैं हा जब अउ कभी ब्लाउज डिजाइन लेके आहूँ, तब बता दूहूँ, तब वो आप मन ला हिंट दे देता हूँ। वो ब्लाउज के जो लेस आथे ना, मतलब कि चेन वाला, स्टोन वाला, जेमन हा कभी एक आध घाव लगाए हो या आप मन हा ब्लाउज में, ओमन जानत होहू, चेन वाला जो लेस आथे ना नगे नग के, ओ ह मिलथे करीब 30-40 या फिर 50, मतलब कि वो नग के चमक के ऊपर ओकर कीमत ह डिपेंड रथे। त ओ वाले भी मिल जाथे। और ये ह जो लगे हे वो 5 रुपये मीटर के लगे हवे। तो एकर ब्लाउज ह बहुत ही ज्यादा सुंदर दिखत हे। आप मन ला कैसे लगत हे तेला आप मन ह कमेंट करके बताहू। और मोला तो बहुत सुंदर दिखत हे नेवी कलर के ब्लाउज ह। तो अतना कन ब्लाउज तो आप मन ला दिखा ले हो संगवारी हो। अब चलथन हमर पांचवा ब्लाउज की ओर। तो चलो, तो ये हरे पांचवा ब्लाउज हरे मोर, अउ हरे ऑरेंज कलर के, एकदम डार्क वाले ऑरेंज हरे ये वाले ब्लाउज हा। अउ एकर जो लेस लगे हे वो है अभी जो चलत हे नया साड़ी, प्लेन साड़ी में ऐसी कांच वाला चलत हे, वो वाले साड़ी हरे, बॉर्डर हरे ये हा। अउ त ए भी ब्लाउज हा बने हे वन टैक्स में, है ना, यहू ब्लाउज हा वन टैक्स में ही बने हवे। अउ एकर जो पीछे साइड हे, बैक साइड, ओहा कुछ इस प्रकार से दिखत हे। देखो त ये मतलब ये जो ब्लाउज वाला हे, मतलब सॉरी, ब्लाउज वाली हवय, ओहा ऐसने जैसने मतलब थोड़ा ब्लाउज मन ला बनवा हेबे, काबर कि ओला ऐसने ब्लाउज मन हा पसंद आवत होही, तभे ऐसने ब्लाउज बना हेबे। सिर्फ एक डिजाइन, एक दो डिजाइन ला मैं हा ना अपन पसंद से बना हव। त एकर जो डिजाइन हे पीछे के, वो ऐसने हावे, पर जो नीला वाले में रिहिस हे, वो डबल मोती रिहिस हे और बड़े साइज के मोती रिहिस हे। और एमा जो बने हावे ना, एहा, एमा ना छोटे साइज के मन मोती मन हा लगे हे। ये देखव आप मन हा, छोटे साइज के ही मोती लगे हे। और एमा भी जो कपड़ा के ही बने हे यहू हा, और ओमा भी जैसे मैं नेवी ब्लू में बना हूँ, वैसने ही एमा भी मतलब नीला कलर के, करिया नीला वाला में ऐसने बने हे। और एमा आगे और पीछे एमा भी मैं लेस बना हूँ, मतलब एमा लेस लगा हूँ भी हाँ। अउ एमा ऑरेंज कलर के, गोल्डन कलर के लेस लगा हव। त एला मैं काबर लगा हव ऑरेंज अउ गोल्डन कलर के, ओला भी आप मन ला मैं बतात हव। काबर कि एकर जो लेस दे हे ना, ओह दे हे ऑरेंज कलर, है ना। त एमा जो लगा हव, वो ऑरेंज कलर हरे, पर मा जो सिल्वर कलर के जो बूंदी बूंदी दे हवे ना, त ओकर हिसाब से तो लेस नहीं आवे, बहुत ही कम, मतलब बहुत ही मुश्किल से मिल पाथे वैसन वाले हा। त ओकरे कारण मैं एमा, मतलब गोल्डन हवे, तेकर कारण यहाँ बीच में गोल्डन हे, तेकर कारण ये वाले लेस के उपयोग करे हूँ। पूरा गोल्डन ओकरे कारण नहीं लगा हूँ, काबर कि एकर जो लेस दे हवे, ओहा ऑरेंज कलर में दे हे, तेकर कारण एला ऑरेंज कलर के में ही बॉर्डर वाले लगा हूँ। अइसन में गोल्डन के लगातेंव ना, तो एकर ब्लाउज ह बिल्कुल भी मैच नहीं आतिस, बिल्कुल भी अच्छा नहीं दिखतिस। काबर कि हमन ला साड़ी के ही हिसाब से, मतलब कि जो साड़ी के जो बॉर्डर रथे ना, ओकर हिसाब से ही हमन ला ब्लाउज बनाए बर पड़थे। ओकर कारण मैं ह ऑरेंज कलर में गोल्डन वाले लेस लगा हूँ। अउ ये जो मोती मिलत हे, वो आप मन ला बता देना चाहत हूँ, ये मोती ह ज्यादा रेट में नहीं मिले। मतलब मोती ऊपर ही डिपेंड रथे, यहू बता देत हूँ आप मन ला। कोई कोई मोती ह 10 रुपया दर्जन में तको मिलथे अउ कोई मोती ह 10 रुपया गुच्छी में भी मिलथे। पर ये मोर वाले मोती हरे, 10 रुपया दर्जन वाला हरे, ये वाला मोती ह, देख लव आप मन ह। अउ ये डिजाइन ह बस अतने हवय। अउ एमा मैं लगा दे हव गोल्डन कलर के डोरी लगा हव, काबर कि कपड़ा ह कम पड़त रहिस हे, छोटे रहिस हे कपड़ा ह, तेकर कारण मैं गोल्डन कलर के एमा लगा दे हव डोरी। अउ एमा लगा दे हव, का बोलथे संगवारी हो एला, फुंदरा बोलथे ना, त मैं एमा लगा हव फुंदरा ब्लाउज में, जो ह ऐसे जब पीछे में ऐसे लगथे ना, त बहुत ही ज्यादा सुंदर थे। अउ फुंदरा ह लगाना ही चाहिए, काबर कि ना आजकल तो लटकन ह चलत नहीं है, ओल्ड हो चुके हावे। अउ अइसन में मार्केट में लेबे भी ना बने सही लटकन ला, त कम से कम 70-80 या फिर 100, है ना, ओकर पार हीच मिलथे। अउ नॉर्मल से जो लेबे ना 10, 15, 20 के, वो ठीक ठिकाना नहीं रहाय, अउ कलर मन भी जल्दी उड़ जाथे, अउ थोड़ा प्रॉब्लम भी होथे, मतलब ए टूट गे त फिर वो टूट गे, अइसने कुछ होथे। त तेकरे कारण अइसने वाला लेस, मतलब फुंदरा लगाए जाथे। अउ ए फुंदरा लोग खुदे बोले हे कि अइसने वाला लगाबे करके, काबर कि टूट जाथे त कोई मतलब नहीं पड़े। अउ ए जो वाला फुंदरा रथे ना, वो अच्छा दिन तक टिकथे तको, अउ बने तको रथे। मोला तो इच बने लागथे, बहुत बने लगथे वाले ह, काबर कि ना ए ना टूटे के, ना फूटे के, ना एला अइसे मोड़ ले, वइसे मोड़ ले, कुछुच नहीं होवय। तेकर कारण बहुत ही अच्छा लगथे। त हमर ब्लाउज डिजाइन मन ह बस अतने तक रिहिस हावे। त आप मन ला मैं पांचों प्रकार के डिजाइन दिखा हूँ। त आप मन ला पांचों प्रकार के डिजाइन में सबसे सुंदर, सबसे सुंदर डिजाइन कौन सा लगिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। पर आप मन ला बता देना चाहत हूँ, ये मोर ब्लाउज कलेक्शन के वीडियो के फर्स्ट पार्ट हरे, है ना। तो मोर ब्लाउज कलेक्शन के वीडियो अगर आप मन ह अउ देखना चाहत हो, तो एकर सेकंड पार्ट लेके मैं आप मन बर जरूर आहूँ। त चलो संगवारी हो, आप मन ला अगर हमर वीडियो पसंद आए होही त लाइक कर दो, शेयर कर दो अउ कमेंट कर दो। अउ आप मन इसने हमर नए नए वीडियो ला देखे बर आप मन हमर यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में जरूर सेट कर लूहू, ताकि हमर यूट्यूब के जब नोटिफिकेशन आए ना आप मन के पास में, त ओहा पहुंच सके। और जो लाल कलर के जो निशान दिखथे ना, सब्सक्राइब लिखाए रथे लाल कलर में हमर वीडियो के नीचे में, ओला आप मन सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।